जय जोहार संगवारी। अगर एक ही एक टाइप की वीडियो तुमन देख देख के बोर हो गए हो, तो मैं आज अपन वीडियो में कुछ अलग लेके आए। हालांकि एकर चैनल के वीडियो मैं बहुत पहले शेयर करत रही हूँ, वो पुराना वीडियो तुमन चेक करहू ना तो शेयर करे हूँ। शॉर्ट वीडियो बहुत सारा शेयर करे हूँ, लॉन्ग वीडियो भी शायद दो चार शेयर करे हूँ। मोला तो पर्सनली एकर वीडियो बहुत पसंद आथे। फिर बीच में इतना सारा काम होए लगिस, इतना झन क्रिएटर मिले लगिस ना कि सबके डाले लगे और एला भूल गई। मोर गलती है। आज मैं अचानक से यूट्यूब पे फिर से देखे हूँ तो मोला याद आइस, अरे आज मैं यही काम कर लेती हूँ। हालांकि तुमन में से कई झन जानत हो एकर चैनल के बारे में, पूनम फेंकू। पूनम फेंकू के जो कॉमेडी है एकदम रियल लगथे। जो घरेलू झंझट है ना, तो इंसान के कुछ बनावटी नहीं है, एकदम रियल, पूरा घर बर कोई सेटअप नहीं, पूरा सब चीज रियलिटी लगथे। हालांकि स्क्रिप्टेड है, स्टोरी बनाए गए, स्टोरी कहे गए, लेकिन फिर भी वो स्क्रिप्टेड नहीं लगे, एकदम ओरिजिनल लगे। तो आज मैं तुम्हारे मन के लिए लेके आया हूँ पूनम फेंकू के कॉमेडी चैनल से लॉन्ग वीडियो, पूनम के चालबाज देवरानी। तो चलो वीडियो शुरू करथन और देखथन। हालांकि ये नाटक जो है वो मैं भी नहीं देखी, लेकिन फिर भी मैं तुमन ला गारंटी के साथ कहत हूँ कि एक नंबर होही। तुम्हार समय ऐसे निकल जाए। अगर नहीं देखे हो तो जरूर देखो आज। आज तक तो तुमन अभी बहुत सारा मोर शॉर्ट शॉर्ट वीडियो, लॉन्ग वीडियो देखत रहे हो, लेकिन ये लॉन्ग वीडियो देखो तो और फिर बोलना कि अच्छा नहीं। फेंकू और पूनम के कॉमेडी एक नंबर है, और जो देखत होही ते तो जानते हो। तो चलो वीडियो शुरू करथन। और लेकिन एकर से पहले हमेशा की तरह आप मन से यही गुजारिश है, चैनल पे नया हो तो चैनल सब्सक्राइब करहू, बेल आइकन प्रेस करहू, ऐसे ही रोज रोज वीडियो देखे के लिए। और भाई हो और बहनी हो, वीडियो ला देखे के बाद लाइक भी कर दिया करो। का जाथे, तुम्हार पैसा थोड़ी लगथे, लेकिन हमला फायदा हो जाए। तो चलो हमार मेहनत के हमला शाबाशी मिल जाए। चलो वीडियो शुरू करते हैं। टिकावन में खाली 10 रुपए के टिकावन टिके, 5 रुपए चिल्हर मंगे। अच्छा, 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 हाँ? वो तो तुमन ओतके सहराव कि 5 रुपए तुमन दे दी, समझ रहे? वाह, बराती है ना, इमन तो पूरा बरदी के रहिसे खाए पिए बर। बरदी, तुमन कैसे एकदम बोकरा काटे हवय रे, चलो, खाबो। अच्छा, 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 पूरा मइके, मइके आ गे, हकन, हकन के तेकर से, हाँ, जानत हन, तरिया पार में सबूत रहिसे, सुधर कनी। ना, जल्दी रे, भूख लागत है एकदम। खाए नहीं है, तैसे रेंगत हवत। पूनम खाए नहीं है, तैसे रेंगत है, कहाँ? फिल्म में भी आ गई। हाँ, खाए तो अब इतना सारा कर एल्बम खेत खार के तो नवा नवा कपड़ा पहन के गए, साड़ी मन ला। तो का हो गए, बढ़िया होता? का हो गए, करत हवत? ऐसने पहन के जाते तो। बढ़िया पहन के जाता होता। राम प्यारी देखस कतका टिप टाप रहिथे। भारी मैं ओकर कम देखूं का देरानी, सॉरी, मोर देरानी मैं ओकर जेठानी, तोर चक्कर माने ताने निकलत हे। मोर चक्कर में कर मारत हस, गोबर कचरा करूं तब बोला इसने पहन के करूं। अरे इसने तो बेचा जा हम यहाँ। बेचा जा। बेचा जा करत भारी भगवान से भला रंग रंग के पहिना सकत हे, त मोला नहीं पहिना सकत हस। अरे भगवान, चल कचका के ही कचका खा नहीं दिमाग ला चाट के रख दी। कचर कचर दिमाग। ताय ना कचरा, दिमाग खराब मत कर। दिमाग खराब मत कर, भूख लगत, कतना टाइम हो गए, कहा तो समझ नहीं आते। चुपचाप रह जा। चुपचाप रह, एक तो खाए नहीं, तैसे अलग है, नहीं, तैसे मांग नौकर करा। रही करत है, दे पानी वानी दे। एकर मन के अभी तक हमारा नहीं आता, हमेशा लड़ाई ले क्या भूख लगत, कतका टाइम हो गए, समझ नहीं आता। नहीं आता, मोला समझ नहीं आता होगा, ओला काबर पटका दे? मोला ले, वहाँ ले, वहाँ धर के लाई, सुमन अभी भी वहाँ चेक को नहीं दिखत, देख घर में। अरे, तो बढ़िया बात है, खेते में हैगा, हमन तो पहली आ गए हैं। खेत में बूता नहीं करा, समझ गए, राम प्यारी घूमत हो, मैं जान रहा पूरा। जब देख भगवान मोरे किस्मत पूरे तोरे से डौका पाए हो, जबरन जबरन के काम करवात रही। बट घर में नहीं क्या? तो मुंह ला तो एकन बंद करे कर, चपर चपर बोलत रही। बोल। बोल कर, चुपचाप रही, जा भात दे, पानी मैं नहीं दो, समझ गए? नहीं दे, जा। दे, दे। हाँ, अच्छा। साड़ी भारी, तोर बर साड़ी अभी कैसे भारी झगड़ा कर रहा है, राम प्यारी से। मार कर, आज तक भगवान नहीं देखे, राम प्यारी मारा समझ, मोला मारा देता जब देखा अरे तो मैं ओला काला देखूं, बहू लागे, मारा देखा, देखा तो नहीं। प्यारी मारा था बस। यार, साड़ी सबसे साड़ी तू ना घेर गाँव में। राम प्यारी तो नया नया डिजाइन के पहनते हैं। हाँ, तो अभी ना, अभी मैं लेबे नहीं कर। अभी अहिला घसीट खरीद खार के काम करूँ तो। वो चीज अपने रोज पहनू, वो अलग अलग पहनते, मैं ओकर ना बराबर से टक्कर नहीं, ना एक कनी केती, ना एक कनी कोती, समझ अरे, तो अभी पैसा नहीं है ना गा। धान लगे तो नहीं बोरी। एक बोरी में हो जाई तो एक महीना में। एक महीना में ऐसे बोलते हैं। हाँ, रुक, मंडी के धान ला बेचान दे। हाँ, तब लूँ। कब बेचाही? हाँ, बेचाही अभी, बेचाही मतलब बेचाही कहा था ना। जा, पानी वानी लानबे, भात वात दे। अभी तक ले नइ आय वो, बोला अतना बेर के भेजे समोसा बर, फेर कतका टाइम आही भगवान जाने, अब ले नइ दिखत दई, कहाँ गे हवन ते। ओतका टाइम अभी आथस ते, का मंगा रहे तोर करा? कहाँ जाथस ते लाए बर, का चीज मंगा रहे, कहाँ समोसा हा? मिलबे नइ करी तोर समोसा हा। मिलबे नइ करी, ते कहाँ गे, जान को चल दे रे लाए बर? जान को नहीं, पूरा गांव भला देखत रहे हो, कोनो दुकान मिलतीच कहिके, नइ मिलिस समोसा। नइ मिलिस त आ नइ सकत रहे। मन के आथस 1 घंटा म, बने उही डाहन खा, काको का देन, तेनो नइ खान दे हस। लाना रे। आगे फगवा। हाँ। चल आ बैठ, खाना खा, बैठ। हाँ। ना। ला ना रे खाना, भूख लगत रे। लालो ह बंद हो गे। हाँ ना रे। पानी भरे बर गे, मैं दिखूं का तोर आँखी मा? इही घर मा मोला लगत हे पानी भर गे, मैं का जानव? कतना दिन पानी भर गे? पानी भर सकत, भात दे बर। एक झन अउ, एक झन अउ, कोन ला कहत हे? एक झन अउ। थोरे तोला। मोला का कहत हे, हाँ? त भात हर के नइ दे सकत, खाए बर बैठे। त नइ दे सकत। भात म पानी भरे बर गे, तो मत तो कहे नइ लगतिस, मैं दे देते हूँ। हाँ, त मैं घर के बुता करत हूँ, कहूँ कहे नइ लगतिस। वाह, वाह, का लग रहा है? जब मैं तो करके गे हूँ, मार खेत कोती ओलिया, कतेक बेर ले बता ना, आज ले। कब तक मैं कब के आऊँ जी, कब के आऊँ, बता ना, खाले अगले कहते रहता हूँ, कुछ नहीं बोला। का, का बोल, हाँ, का, एक कन किसे ती झगड़ा होता तुमन का, का? का एक कनी के घर मुँह बहुत चलथे। हाँ, तोरो मुँह बहुत चलथे, महूँ आ तब के घर के बुता करत हँव। काय बुता करत ले बता तो। कैसे? झाड़ू ला तो मैं लगा रहे हूँ। लीपे घलक मैं हूँ, खाना अउ मैं रांधूँ, पानी अउ मैं गे, तो का लगा रहे? अच्छा, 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 सब बुता करे है, अच्छा नहीं? तो कौन करे? कैसे करे? गोबर कचरा मैं निकाले, बता तो। का होथे कनी फुसका गोबर कचरा करे में, बता। करे घर के कपड़ा लत्ता निकाले हो, सब ला घरी करे हो। वाह, वाह, काज के मैं सुखो दे तो ले हेर दिते ने खर बबूता हो गे माँ। हाँ, तो कैसे बूता नहीं होय बता? कोई बूता नहीं होय। कोई बूता नहीं होय का? तोर चक्कर में, तोर चक्कर में पानी वाला बंद हो गया, पीबे, काला पीबे ते। हाँ, तो देख रे ना, लाए पर लातिस नहीं। हाँ, मोर चक्कर, मोर दादा के नाल हरा ना, तेन चलाई ये दे, आही मोर पूनम बेटी रे, तो चलाहूँ ऐसे की के। हाँ, तो बने रह, जाथा तो पानी भर जाता है, औ। जाथा तो पानी भर, ते ही तो हिच गई ना, चल रे, दीदी ह करा थे पानी ले रोज रोज लान, तो मैं लान दो कह के नहीं है। ओ, एक दिन मर मन मेकअप लगा के घुस रही घर में। अरे, अच्छा करबो, जा, हमर डौका रहा, तब करे हम, जा। काबर नहीं करो मेकअप ला? आदमी मन बिना खाए चल दिए, नहीं दिखत। जान हो, सेखनी नोचने करता है, मत दोनों उठ के चल दिए। कहाँ मत, मत, मन लड़ाई मत, चिल्ला। हाँ, हाँ, हमर डौका रहा, तो तेला लगाथन, क्रीम पाउडर सब ले लगाथन, जा। नहीं, तो खा अपन बरहन मत, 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 ही जा। बस, बस, मुबाड़ी ना, अतने के, अतने के, तभे मैं घर मुड़ी लगाऊं, जाने जी। अउ तैं मुच मुच ला कहिथस, चल दे हस कटी मेर से। अच्छा, मैं मुँह बाड़ी त तैं गाँव हस का, तैं मोले बता तो। ए बता, मैं बड़े हरूं कि तैं? त तैं बड़े त कैसे? मार मुँह जोरी करत रही, कुछ बोलो, टाल आके कूद। काबर टाय नहीं करूँ, बता तो, तैं नहीं करे, टाय, टाय। अउ दी गोबर कचरा आज के करे भी नहीं, समझ के चल जा, गोबर कचरा कर। काबर कर, तैं पहले खेत ले आ जाता, तैं का ना, मैं का 1 मिनट, तोर बाटा के हरे कि नो है? तोर बुता मतलब तैं करबे वाला, मैं नहीं करौं। काबर करा, मैं नहीं करौं गोबर कचरा। वाह, वाह, तोर हाथ खिया दे, मार, कोमल, कोमल हाथ। हाँ। जात हन तोर समोसा लाने बर। अरे चुप करो। मंगा मंगा के मुसुर मुसुर तक अइसन कलह करही घर में। आदमी मन तो भगी गे। आ तो लक्ष्मी भी भाग जाही। त काबर नहीं खाबो रे, हमर डौका आता खात हन। तो डौका ला खात हन। भात तक ला खात, तो उला खा खा के रह कर। रांधे बर जांगर नहीं चले, हाँ, बोतल रहिता, अब रहा जा रांधबे त कतका टिप फेर एला भूख लग जित, फेर खाबो। वाह, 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 एक दिन का रांध दे त बड़ी होशियारी मारत हे, हाँ? हाँ, सरी दिन तो जना मना तई रांध रांध के देवत हस। हाँ, त जब ले आता त तई रांधा त तई रांधा। हाँ, मोला झुलना में झुलात हस, तो गोड़ हाथ ले रोज चपकत हस। होशियारी मारत हस तेन ह। बस, बस भाई, तो मुंह नहीं लगा। हाँ, त कहूँ चल जा, तोरो मुंह नहीं लगा, महूँ ह। अइसन देखत हस, हुई घर में ना, तो कौन आदमी रहना चाहिए? खरहा डरे, ओ दिन कते सेखी मार दिस, मैं खरहा रे, हम ऐसे करे, वैसे करे, वैसे। मेरा भी काहीच नहीं है, गोबर कचरा लगा के जगह। अउ तुमन किचकिच चालू करहू तो काय करही बेचारा मन, भागी जाही ना। एमे बाल्टी रखाय के रखाय छे बा, खेत ले आओ का, एला करे हो, ओला करे हो, ऐसे के का से बाल्टी रखाय के तिरिया भी नहीं सको, ओकर जांगर भी नहीं, अच्छा काम छोटी नहीं, मैं का बताऊं, खर देखे ले, ऐसे करथों, ऐसे करथों कि कतका भी मोर लड़ी से बा, ऐती काहीं छ नहीं होय घर की। वो लगत हवय, फगुआ ह तको कति चल दिस ते। इकर गाँव का तक तो बंद हो गए, ऐसे लगत हवय। इतना लड़ाई दिखाथे नाटक में, का सही में इतनी लड़ाई होथे छत्तीसगढ़ में? ए, न रे, भूख लगत रे, तुम्हर गाँव का चल, मऊ जो। मैं तो इतनी लड़ाई देखी हूँ, जहाँ भी देखी हूँ। तुम्हर झगड़ा चक्कर में कत्ता जोर से आधा घंटा के अगर नाटक दिखाई तो जरूरी पूरा टाइम लड़ते। चाव, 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 चाव बोली ना। ता बड़े तेरो भुला जी हो है, एकदम टांग टांग गोठियात रही। तो तोर जांगर के ही कर लेना बहिनी। अब चल अब। चल। मार मिर्चा दिखा, एक मांग दे दे, भात ऐसे कि त काय हो जाती? अब दिमाग ला मत खराब कर। काय खराब करथस? खा। बेचारा। ले धर ना, लाना तो हाँ पानी ला। हाँ? ओतना बेर घला कह रहा हूँ, अउ कहा था, का कहिथे, साड़ी ले देता, साड़ी। अरे, तोला बताए हँव, तभी कचर, कचर, कचर चालू कर दे। बताए तो हँव बे, कि धान बेचाही त लेहूँ कहिके। तो काय करी बेचारा आदमी मन? जब पारी के चर्चा में बोली। कब पारी आही? आही, आही। ते भी कोई कम नहीं है। काली आही, नहीं तो आही। आज आही, काल आही, कब आही? ऐसे, ऐसे कहा कतका दिन हो गए, एक हफ्ता तो निकल गए। एक हफ्ता निकल गए। नहीं मारा था डरामा, समझ गई। बेचाही कल परसों बेचा दी तब ना। परसों? अगर परसों तक नहीं लेके आता तो कतका जान खाहूँ ते खुद जान। मैं खरीद के ना ले, हैं? जान खाहूँ करत हवस। मैं दहेज लेके आऊँ, नहीं लेके आऊँ, मतलब तो मैं तोला खरीदूँ, समझ गए? अबे, कतना कन दहेज रहिस रे? नहीं, खाए तो दे पहले। वो छोटे वाले डब्बा। कूलर नहीं रहिस हे। वो भी छोटे डब्बा। कतको रहा है, रहिस कि नहीं रहिस हे? हाँ, तो नान नान रहिस, जतनी जान। लड़ ले, फिर बेचारा चल जाए। आ रहिस कि नहीं आ रहिस हे? हाँ, प्लास्टिक के। गिलास आ रहिस कि नहीं आ रहिस हे? वो भी प्लास्टिक के। हाँ, खटिया भी आ रहिस हे। हाँ, ओए, ए साला खटिया। ले जाओ ला, फेंक दा, समझ गई, खटिया आ रहिस हे। काल देबे कि नहीं देबे पहले? हाँ, करत है। लेके आ, हम अपन मइके ला तो ना जान ले। हाँ, तो अभी तो टूटा रहिस हवय। भारी बोलत हवस, देख ना, ओकर पार्टी उटी सब टूट गे। ओमा हमर कोई गलती नहीं, नान चन पिकअप ले भेजे, नान चन। ओमा ओ सामान ला भारी ऊपर भरा दे, भारी ऊपर भरा दे, त नहीं टूटी? वाह, खुद नहीं, एक नंबर नाने वाला खुद स्कूटर में। स्कूटर में लाने? हाँ। तई चलावत लाने रहे? नहीं, नानी सब भाई मन। नानी सब भाई मन, मैं तो जानते नहीं, मोर मम्मी मन एक एक ठो खबर दे देथे, समझ गए? पिकअप में लाने। सुगलई में तोर दाई है तबे हरे। समझ गए? ओह रे। मोर दाई बीच में मत ना। हाँ, हमेशा फोन में हेलो दाई, हेलो दाई, 24 घंटा लगे रहिथे। सड़ गए खटिया तो। अब आ जाओ भैया, ओ चार दिन नहीं गए पाते, फेर आके बैठ जात हे। हाँ, टिकावन में, खाली 10 रुपए के टिकावन टिके, 5 रुपए चिल्हर मंगे। अच्छा, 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 वो तो तुमन ओतके सहराव कि 5 रुपए तुमन दे दी, समझ गए? वाह, बराती है ना, इतना ज्यादा म्यूजिक डाल दे कि कई ठो शब्द सुनाई तुमन नहीं दे। कैसे आ, एकदम बोकरा काटे हवय रे, चलो, खाबो। अच्छा, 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 मार, पूरा मइके, मइके आ गए। हकन, हकन, के तेकर से तू, हाँ, जाना था तरिया पार में सबूत रहिस हे सुबह कनी, दौड़े रहिस हे चौथे वाले मन हतेन ला। अब तुमन हा? ता, कहा पूरे, वो तो हमर मन के तो नाम टिपाए हम, समझ गए, सब चीज के तुमन कुदरत दांत ला निपोरत हस, मार हासत हस हमर मइके मन के लोसने मन के करना, हाँ ना। भाई बोला था, जा खाना नाबे मेरे कचर कचर करत है। लगथे कि मैं अब तो अभी भी भात दूँ। अरे तो खाना दे दे ओला, खाना। जा, जा, साले साड़ी नहीं ले तो। का कहे? साड़ी वाली। साड़ी सीधा लेबे, टरकम लेबे, लेके लाम, समझ नहीं, मैं खुद धान ले बेचवा दूँ। ले भाई के नान, नान गा भूख लगत गा, लहा, लहा। कल जो नान हा ला। दोबारा कहिबे मैं। खिचड़ी दोनों है। हाँ, नहीं कहा, ला ना बाप, दोबारा। असली लड़की है पूनम है। एक मिनट, बहिनी फोन लगा के पूछा भैया है। इहू टूरी हम उठावे नहीं, उठावे ना कबू। हेलो। हेलो। हाँ बहिनी, आजा भैया, आवत हस ना? हाँ, आवत हँव, हाँ। चढ़ गे हँव। त कतेक बेर कर देस यार, तैं बिहनिया कन के बस म नइ चढ़ते, तो सांझ हो गे। ले ना आत हँव, रास्ता म दीदी। हाँ, हाँ, ले आबे, हाँ। हाँ। बस स्टेशन में, त बताबे मोला फोन करके, भेजहूँ तोर जीजा ला। हाँ, हाँ। हाँ, हाँ। जा मोर बहिनी आहे त। 6 बजे के निकले हे हवा त। जीजा, तनी टाइम करत या आए बा। अरे, तोर दीदी ये आदमी कमाई ला खुद खाथे, त ये आदमी धमकी देथे खाना बर, देखे। वो दे बैठे हे। दीदी, बहिनी मोर आ गेस या? ये कत्ता डिम्मा हे। अरे पाँव ला छोड़ ना गला में। कत्ता। बने बने लानिस ना? हाँ। कतका दिन म आए हस, एकदम बदल गेस गा। वाह, तोला कहे रहेंव ना, बस स्टेशन पहुंच जात फोन लगाबे कहिके। मैं पहुंच गे रहे हंव। ये तो लेट करिस का? कहे रहेंव ना, मत लेट कर। अरे यार, एकर तो मोर गोठ नहीं सुनाय, वो गाँव एकदम कतको कुछ काम नहीं ना, करबे नहीं करे टाइम में गाँव। और देखो, वहाँ राम में लाग गा। अरे, अरे, अरे। आय तोरे दीदी ताय। I miss you, दीदी, अब्बड़ दिन ले। चल रे, कैसे, कैसे, कैसे? ये तो का भात और दुखते उतारा था। चल। अब बता बहिनी, अम्मा बाबू मन बढ़िया हे ना? हाँ, सब बढ़िया। हाँ। बढ़िया हे दीदी। मैं काला बढ़िया रहूं बहिनी, एक झन आहे चंडी माता हमर घर मा, ओ ददा दिन भर मोर ना का बताऊं बहिनी। ओ देरानी नो हे बहिनी, रानी हे, महारानी हे कहूं के, ओकर हाथ हे ना, एक कनी कुछ बुता कर खिया दी दो, एक कनी दे मेरा दो मेर कर दी, ओते मत ना टाय टाय करती ना। अरे, का बताबे बहिनी, खुदा की मतलब काय करबे बता, रहिस रे घर में, तोर घर बढ़िया हुआ, तोर घर वाला बढ़िया हे ना? हाँ। हाँ, हाँ। बात आथे, एकदम चिल्लाथे हो, एकदम तो का? मतलब पीथे? अच्छा ढकला चो, अच्छा नहीं है भाई ये। वही छाड़ के बहिनी सब एक घर, फेर हमार घर के ओतका पिए नहीं, बस में साड़ी लेबे कोचरई बना करथे अतका है। ले, अरे मोर देवर हा, ओकर बराबर साड़ी उड़ी लेथे, ओकर एक ठन ध्यान रहिथे। बस अतके हरे ना, हमर मन के बीच के लड़ाई, मोला नहीं जाना बहिनी, ओकर गोठे नहीं सुहाय, वो भगवान जाने काय दुश्मनी से लागथे मोला, अगले जनम में पक्का होना कट्टर दुश्मन रही सही मोर। आ छोड़ ओकर बात ले, वो हमन अपन गोठ ला गोठियाबोन। अउ बता कुछु कहीं ते। तो राधा सुधरे, मैं जानते रहूं, जाबे ना चुपचाप मुकुरिया में लुकाव के रखे हूं, जाबे ना पठेरा में रे। हल्ला गुल्ला मत कर, मैं जानता हूँ चंडी माता ला मोर बर एकदम ताना सुनाही तोरे बात ला लेके। अउ टुरी आदत ला छोड़, दांत हरत गे हे निमगा। दांत ला निपोरत हे, चल जा। अपन बहिनी ल बुलाए बर। अउ मैं ह कब के कहात हवं, बुला दे जी, बुला दे, कनिक अम्मा पापा ल देख लेतेंव, अइसे के कहात हवं, तभो ले नइ बुलावत हवय। ओहर मंजन देवत हवय, एला दी, ओला दी, खवाही पियाही, अउ भात रांधे बर। ए वो, एतिया, एतिया। का होगे फेर तोला? बइठ, बइठ ना। का होगे ले बता। ते काबर बड़बड़ात रहे? त मैं अपन मुंह बड़बड़ात हंव, तोला का होवत ले बता। ढंग से सुनात नइ रहिसे मैं बड़बड़ा। नहीं, मैं कुछ भी बड़बड़ांव, तोला का दिक्कत होथे, ए बता मोला। मोला कइसे दिक्कत नहीं, बता ना, मोर बारे में बड़बड़ाबे त मोला कइसे दिक्कत नहीं होही? का बोले हंव, ले बता त। बोले नहीं हस? का बोले हंव? सुने नहीं होता तो तीर में बुला, हाँ। अच्छा, का बोले, तेला त बता पहिली। तैं का बोले, बता ना, तोर बाप नहीं ना मोर सामने बोले कि मत जानत रहो रे, नहीं बोल। अरे, तो डरात हो रे के पैत मारे। बोल ना, तो का बोल रहे, बोल। तोला बोले हंव का? अतने तो बोले हंव, तोर बहिनी ल बुलाए हस, अउ मंजन का साथ हस, इही सिखाथे तोर बहिनी ला। चुपचाप रही ना हो। काबर चुपचाप रही है? मोर बहिनी सुन रही ना, तोर को एकदम बाय हो जे बता, तो मंजन उंजन के नाम मत लो, चुपचाप मोला बस बता। अच्छा, अच्छा, एक पैत में तोर बहिनी ल मैं डरात, बुलाए मैं तोर बहिनी ला। रो, रो, मती। का दीदी? एतिया। का? दादा, दादा, मत कह बहिनी, मोर बहिनी मत मंजन कहाथे भाई। मोला? शेरनी, असली लड़की मधुमक्खी, जूड़ा में हमंडल। हाँ, दादा, डोमी, पिरपिटी, सर्री चिल्ला गिन रही बहिनी, मंजन घासा तेनो गिन, अउ मंजन घासा तो चुपचाप तेनो गिन, कऊ, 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 कऊ। कइसे रे, आय? तुहर घर आन त अइसने बताबे का? हमर डउका ह हमला देथे मंजन त घासथन, ओ नइ बता त कइसे बताबे रे, आय? देखा डउका हे तेना, एला मंजन घासा त सही दांत हर अच्छे हे भाई। हाँ, त अपन घर में घासे कर, हमर घर में कोई जरूरत नहीं तो घासे के। अउ त हमर घर में बुला के मंजन मत कर। तैं चुप रह, समझे ना? हमर घर में आए त हमर घर में सीधा बैठे कर। अरे राम। हमर दीदी लेके देखे, हमर घर में ना कोई जरूरत नहीं तोर घर से, हमर दीदी, अउ ताऊ दीदी समझा। हमर दीदी के घर है। हमर दीदी घर, हमर घर में नहीं चाहिए, मंजन आता है ना, तोर दांत रखे तो सही संभाल, पर मंजन घर से लाहच। कोन हे रे? जेन कल्लू के डौकी ल भड़काइस हवय। कइसे मोर डौकी ल भड़काए हस? तमाशा देखा। खाए पिए नहीं देवत, कहीं नहीं देवत हो। एक मिनट, पहली तो तैं खसा। कइसे बोलथे मोर देरानी ल? बता तो, तोर ये खुद तो तहां के नाक डाले, मत थका तो देरानी। का मोर देरानी छू देखा? कल पहली मैं सामने में खड़ा, मोर से निपट तब जाके मोर देरानी। का कर ले? समझा देबे ला, नहीं तो नाकेल के दहा एकर, जाते छेरा जाबे। पते करिया बाई जना। तब वो डौकी काल भड़का देता है, जाके। होशियारी मार। भड़काए हते हैं। देख ना, होशियारी मत मार, संभाल के खड़ा सिंह। कल्लू। कल्लू लो मत कह, तोले ज्यादा गोरिया हो गया। अच्छा, दे दो, ला तो हाथ ला। आ तो, आ तो, आ तो। अब वो मत तोर मुंह नहीं लगा, दादा, चल, हटो, भगा। ये दे, अभी देरानी जेठानी एक हो गए। निकाल, निकाल। हाँ ना, कम समझो क्या? निकल, जा ना, जा, जा। जा, जान दे। हमन ला करी। हमला का कर सकिया? राम प्यारी। तोला कइसे मालूम तो डौकी भड़काइस हे? ये दे रे। मोर सिवा तोला कोई लड़े का, तोला अरे एक नहीं बोल सके, हाँ। हाँ, मोर सिवा तोला भी कोई कुछ नहीं बोल सका है। ता मैं तोला बोलूं, ता मोला बोलियो, बहिनी कह सुन ले, ज्यादा गोरिया हो मैं। चलो, का मंजन हाँ, दोबारा नहीं बुला बहिनी, काय मैं बहिनी तेरा। आया हूँ, मैं बहिनी, चल ना यार। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो संगवारी हो, लड़ाई तो सबे घर में होथे, देरानी जेठानी की तो अनबन हमेशा लगे रहिथे। तो जो भी रुक हो जाते हैं, तक गिरी से, हाँ, तो जो भी रहिथे लड़ाई झगड़ा, तो ना जैसे कि लड़की के मायके वाला हो चाहे लड़का के मायके वाला, ओला तो कोई ला तीसरा नहीं अरे, पहले आपस में तो प्यार से रहो। चीजें सीधी हम कैसे राम प्यार, काबर की कोई तीसरा ला बताऊ तो ऐसे नहीं थी बात। देख तो कितेक बने लगी। आगे बढ़ी मत, तो ऐसे आ, तो ऐसे आ, तो बिल्कुल जय जोहार। बताना चाहिए संगवारी हो। हमन ओला अपन सुख चिंता के समझथन, लेकिन उमन सबसे ज्यादा फिर एतेक ज्यादा? सब कुछ बगरा देथे बात ल। कइसे राम प्यारी? सही बात है। ये तो आखिरी आखिरी में अच्छा बात सिखा के चले गे कि दूसरा मन सही में मजा लेथे। दूसरा मन ला अगर अपन घर के बात बताबे तो मजा ही लेथे, कोई तोर हेल्प करे नहीं। जो तोर घर के समस्या वो तुमला ही सुलझाना है। दूसरा वापस तोर तो बनही कि हाँ वो तोर साथ है, लेकिन वो तोर साथ रहे नहीं, पीछे जाके तोर हंसी उड़ाही। चलो, तो वीडियो पसंद आए होही तो वीडियो लाइक जरूर कर लेना और चैनल पे नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लेना। नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं, तब तक।